बराबर। एकांदी काहीतरी वटानी। अनिल। हाव। जून भाषाच गोरमाटी। काई छ? कहूं तो मा मरी जाव। न कहूं तो बाप कुत्ता खाई जाव। असो काही प्रसंग आ जावच। आवच, आवच। की मनक्यान बोले डर लागच। लागच र। म भक्कम के मेलो छु। हाव नी। पण, हा, कधी कधी मजबुरी आ जावच। आवच, आवच। हा? हा वा। जेर काम जेन आवच। हाव नी, बराबर छ नी। हाव नी, जेर काम जेन करणू। मनक्या। हा। अतरा कोई समजदार मनक्या छ। छ, छ, छ। काई यार गणितच करता आयेनी। आयेनी। पण नाविलाजेती मनक्या। हाव नी। मजबूर वे जावच। वे जावच, वे जावच। मनक्या मजबूर वे जावच। वे जावच। जना नाईलाज वे जावच। हाव नी, हाव नी, हाव नी। करताणी ओर बद्दल। हा। अबे ताणी से सांभळे। सांभळे। अन विचारवंत लोक छो। जरूर छ। अशे माई कोई भाग छे। छेनी, छेनी, छेनी। अनिल। आओ। म वाया किदो तरी बाप छु। हा वा। अन कुंवारो रेगो तरी मन बाप। बापच कच, खरं वात छ नी। ये ना? येन छ चार जणे शिवाय याडी केनी। खरं वात छ नी, बराबर छ नी। कुंवारी छोरीन कोई याडी केच काई? कोनी। म कुंवारो रेर बाद में मन रामराव महाराज, सेवा भाया मन ब्रह्मचारी कच। हा। कोन देश बाप कच। बाप कच। कन लाख रुपया बाप केच। वा रे वा। तोन दमडीर याडी कच। हा, आणि दमडी म्हणजे? टमरेटेप नाम छे तमार कती। अन मारकन हुशारी जमच काई? हा नी। खरं वात छ नी हो। ये वाघे मुंड्या हुशारी जमच। जमेनी। अरे वाघ केन केनी डर लागेनी। हा, हा। पण वाघ देखते ती काई वच मालम छ? काई वच? जागे मुद्दच लोक। हा। येन वाघ कच। वाघ कच। My name is tiger. बाप रे। खरं वात छ नी। टायगर कच मन। हा, हा, हा। हा, हा नी। जेन फत्तू महाराज। हा, हो, टायगर कच। टायगर नामेती ओळखच। बराबर। तरी पण म बाई मनक्या लार काई लागू बा। हा। भक्कम मोठी मोठी वात छ, तरी केवाळ जो असो काही भाग छेनी। छेनी। ज्याची पदवी त्याला. इतरांना साजे. संताला उजमे. आत्मसुख. आत्मसुख घ्या रे उडाणे, अनदृष्टी यावंच्यावटी करू नका. करू नका. संतेर विषय लेवा छो। हा, वा, हा, वा। पण लाख रुपयार बाप कच। हा, वा। तोन दमडीर याडी का कच? कच, कच। आता टमरेटेप नाम छेनी। छेनी नी। एक भगोनी लिदी तो मार नाम लकायची। हा, लकायची। एक कचोळी लिदी तो मार नाम लकाई। हा, वा, हा, वा, हा। तार नाम बाप। हा नी, खरं वात छ नी। नाम लकानी। हा, हा। खरं? हा, बरं। किंमत के जाऊं छु। केला। आप काई काई लोक मजबूरीती सांभळ रे छ। सांभळ रे, सांभळ रे। पण हा वा। मर्दानी रमारो, मर्दे आरोग्य, काई काई खावा रे, खूप तुबाबे। मर्दानी रमारो, मर्दे आरोग्य। टाइम पास म्हणजे काई खावच। काई खावच। गुपचूप। हा नी, गुपचूप आणि भेळ। हा। वोच काई धापच का? धापेनी, पोचट मालू। जेन मर्दानी कच। हा वा। जे समजरो छ? हा नी। वो मार एक एक शब्द अंतर करेवाच। हा, करच, करच। मर्दानी रमारो। मर्देरो खेळ गाय गाय खावरा गुपचूप भेळ। मजबुरी सांभाळणू लागरो छ। सांभाळणू लागरो छ। मजबुरी मनक्या भूक लागी भा। हा वा। आणि टाइम पास करतानी। हाव नी, हाव नी। वो 5 रुपया रावळा फुगा। हा। आमलीर पाणी घालन। पाणीपुरी कचो ना। ओसो खान टाइम पास कर रे। काई, काई छेनी। पण हाव नी। मर्दानी रमारे। मर्दानी रमी। काई, काई खावा। रतन की खान। हा, बरोबर छ। हा। ध्यान काढो। हाव नी। नारी बुरी मत कहो। नारी रतन की खान। अतरावर किंमत दिने। दिने, दिने। अनिल। हो। जना लक्ष्मण भोजाई। हा। हनु कार नाको। कार काळ नाको। कार कवडी र? कार भक्कम मोट र। वलांडीनी जायेर जमरो कोनी। जमरो कोनी। जमी हेटीती जायेर जमरो जमरो कोनी। आवडी कार नाको, जेर नाम छ लक्ष्मण। लक्ष्मण। की मार भोजाई ये कार्य प्रति न जा। न जाव भा। पण वत व्यो काई? काई वेगो? हा? काई वेगो? मनक्यार मा बाजू जना भाई खरी कोलांडी। वा रे भाई वा। कोलांडी खरा जायू। हा, मस्त रे म्हणा गया। मनक्यार मा बाजू बाई खरी छ कोलांडी। वा रे भाई वा। लक्ष्मण कारण को हिरसे दिवा लांडी। वा रे वा। काई आडगो तो वलांडेर? काई काम छ वलांडेर? कार वलांडेर लोक काई करत? काई करत? पोबंड्या करले जावच। हा? हावनी, होटा ले जावच लोक। चालले गेली रे? हावनी। मोतच रुणी। हा? अच्छा। अरे रे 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 रे। मर्दानी जगह रे हमारा यारो के। अरे अनिल, आओ। मनक्यान बाई 10 शोभा दच। हा वा। मनक्यान बाई। हा। आवेदन मन 27 तारीख आजी देखेन आये ते। हा? पछ काई? बाप रे। भेंडो छी काई? आज तयारी चलता। हसणी आत तमे। हा। अबे आसो वाघ डबल मळच काई आबा? मळे नी, मळे नी। एक मोटरसायकल 2.5 लाख हुंडा के नाके मन। बाप रे। अच्छा। हा, मळे नी अशी आबा। मळे नी, मळे नी। फिसकास फासकास मळच दे। हा। पण ई बियानो मळे नी नी। मळे नी नी। हा। खरं? हा बरं। मनक्या 10 बाई सोबत। सोबत। बाई सोबत काय? हा। बाईन कशान सोबत? हा। मनक्या सोबत एकत्री बाई। हा वा। करण केरो तो ना। हा वा। 1000। हा। 16,108 तांड रे ताणी म ब्रह्मचारी छु। बराबर। पगू पड रे लोक मार। हा? करण ध्यान रखा। हा वा। एकच माटी शोभा दच पाच पा। बाई केरो छु। हा वा। एकच माटी शोभा दच धणी किदी पाच पाच। वा रे भाई वा। एकच माटी शोभा दच धणी किदी पाच। वा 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 वा। पाकाकडी ना कोई खावा काही खारे काच। ए हा हा। दिलवाणी रेगी रे सुने रे। मर्दानी रमिया। कारण हमारो गुलाब मामा ए मंदिरेर पुजारी, येंदु सामुदी खरबात सभा करे, 51 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। हाव नी? काई गरज पाच पाच धणी करे, एकांदी ठीक छे। हाव नी। जो कोण पाच पाच धणी करता है कच। हा। पच्चा, पच्चा। हा। मस्त रे। हा। आजी हम मस्त रे। हाव नी। अनिल, म बकम डाव के मेले करण कूचु म नेहमी। हा। भजने नेहमी कूचु मामा। हाव नी। एक डाव कोनी, रोज कूचु। हाव। अरे बाई मनक्या, मनक्या पेक्षा 100% काम करच। करच, करच। ई केन मालम छे? सारी जगेन मालम छे। उंदाळो मालम छे वंदून। हा, हा। एकदम सोयर कोनी मरो। हा, हा। आणि अहो। अतरा काम करे नंतर म्हणजे एक वात कळरी कोनी। काई वात छे? गोदडी नाके ताई छन ड्युटी रे। हाव नी, छनी, छनी। 6 ते 9 ड्युटी बाई म्हणजे। हा, छ। कमी काम छ काई? हाव नी, भक्कम छ। ओतरा काम करे नंतर। हा। आणि अहो। बाई म्हणजे थेपडच कार? ई मालम छे बा मन। कमी झडप रे कोनी हमार सामू? हा? बाप रे। अंग बरच झडप रे। हा? पण वंदून मार जना मार भारी जीव दुखरे। दुखरे जरा। पण धंदा काई छ? मारच खायचं छे नी? काई कच असो? काई कच? हा? अलगच वात छे। काई छ? अनिल, अहो। म वदन जारो। हा। आवडा आवडा नानक्या छोरा। हा। म्हणजे वन या बा हनु केतो ऐकू। केता मी। जो कोण वरियाडी वन शिकारी। काई शिकारी? गोलू। ओ। उद्या ताल ताका जारो। हा। पदोन काई केर? काई केर? गोलू रे। हा। उतार भजने वाळो काका जारो। हा, हनु केर। मन काका के वारो। हा। कोण काई शिकारी? काई शिकारी? गोलू। गोलू। वन ताई आई का? हा। जना म छोड़ियो काई पछ। हा, नी। असे शिकावजन एक नारी बुरी मत कहो। हा, हा। आवडा छोरान केरी ताई आई का? का? जना म मरदानी रमारे। मरदानी रमारे, मरदानी। अनिल, हा। वदन मन नसारी दात घसे। हा। हमारा ते डोकरी। हा। मन वंदुर काई बीमारी मन मालम। छे नी। वन वळान लाय जनाती। हा। ओर ई दुखो कोनी भा। हा। असो रच कोनी। काई छे नी। आखिर बापणी सकट दुखो कचवा। हा, हा। अब काई दुखो आपण काई मालम। हा नी। पण मन सारी नस। नस। नानी नस दमको। हा। बेस, बेस कला। बेस कला। पछ चुलो अंगार सळगारी। हा। डोकरा खरेटा फेर। फेर। फतू नस दुचको लागतो। हा। दनी पछ म। दनी। बेस नी रे कला। बेस। बेस को, डोकरा खरेटा फेर। हा। फतू। हो। काई नानी? काई छ? मार आंकी रातडी वेरी छ कला को। हा। मको हा बा। वेरी छ। म नस चाली ती नी। हाव नी। नाही वेतरी म हाव केज वरू मना। हाव नी, हाव नी। काई विषय कोनी। हा। मार आंकी रातड रातड वेरी छ कला। हाव नी। मको हा। हा। माहिती झप झप करी छ कला को। हा। म हाव के नाको। हा। डोकरा दोईन झडपो। हा? हा। मग डोकरान पूछो, मन का मारो छी मको तू? काई वात छ? अबे, हाव नी। ओर आंकी रातड वेरी ठीक छ। हाव। माहिती झप झप करी जो तोन काई मालूम लागो। मर्दानी रे रे। मर्दानी रे। मेरी मार खायरी वात ठीक। हाव नी, हाव नी। करन मारी याडियो सुधरो। हा। येर वात सांभळियो। हा। आजी झडपायो तो। बराबर छ नी। बोल लार लागो मत। हा, हा। अब हा। म कॅन्सल भक्कम करी मेलो छु भजने भजने ती। बराबर छ। मारो मत रे, बाई मनक्यान मारो मत रे, मारो मत रे करन। हाव नी, हाव। तो मार लोक काई सांभळ मेले छ। हाव। अन ओर काई सांभळे तो सवारती तम मारच खाय तयारी करियो। हाव, हाव। मार मत खा। हा, हा। मार बाई मनक्यान मारे मा भारी जीव दुख। भारी दुख रा। छनी प्रेम भ्या? हाव। हा। हाव नी। पण धंदा मारच खाय। निरा मारच खाय। हा? काई छ? हाव नी। हाव नी। अलगच आयडिया साहेब तो। काई छ? अब एकांदी छोरी छोराना। हा। ताव आवगो। आरो छ। अब नकामी डोकरी टांडे। रचच नी। आंगुनी ती पूछच। पूछच। या बेबी। बेबी। तू तो पापडच वेगी है। हा। अतरा आंगुनी येंदून। हा, पूछच। काई करू नानी, मार छोरान 4-5 दन वेगे, तावज आरो, काई कोनी खारो। हा। वानु कच। कच। डोकरी कर शिरा ना भुंजन जरा खा। हाव नी, हाव नी। जना ये कुकरन कच। कुकरन कच। नानी, काले ना आता आता भुंजी ती कच। भुंजी ती कच। मग कुछ आवडी कचोळी लाई बी कधी ती। आवडी भगोनी मळीच कधी। हाव नी, हाव नी। हाव नी, हाव नी। हे महाराजा रे, काई छ? हाव रे? काई छ? हा। कालेन पाचवी गो म। हा। घरेवाळी बाई म्हणजे आता रोरी। हा, रोरी। ओर भेना। हा। ओर कोई आपसेम र। हा नी, हा। वीर्या काई काई करन रोरी। रोरी, रोरी। आणि एक हानू सुंग काढेवाळा पामणी आहे। हा। वो उभे कोनी काई? हा। वो तेती आई रोती। रोती आई। असे भाटा। हा। मनक्या बकम बेसन। मनक्या मुन्यांग बेसन। हा वा। आणि वत भाटा। हा वा। लोक काई किया करन वतेती रोई। रोई। हा। हे येन कंगवा माई नी कच। हा। अरे वेंडी, हा? येर सारू डगडग रोयवा लोक छ लारे। अच्छा, अच्छा, अच्छा। ये लतापत तो छे। हा। ये अतरी पब्लिक बेटीच, काई देखेन बेटीच। काईच। निरा लतापत छे। हा। हाव नी, हाव। हाव नी, हाव। खरा वात। वेंडो चिक काय? हा, हा। बेन, ई काई रोणे आयडिया छे? काई छे? मनक्यान लात लागे दे। हा, हा। भातान ठोकर लागे दे। लागे दे। आणि बरकायन कमीच बरकायन। हा। हा, हा। हाव नी, हाव नी। बराबर। आता आयडिया चालूच काम। वंदूर गराणी आजो सुका गो छु मा। हा, हा, हा। पछ काई? ई यात्रा सुकायची, येंदूच काळे ती सुकायची। हाव नी, हाव नी। खर वात सर, बडा काई। खर वात, खर वात। हा? हाव, हाव। कारण ज्याची पदवी त्याला, पित्रांना साजे. संताला उजवे आत्मसुख. आत्मसुख घ्या रे. उघडा ज्ञान दृष्टी. या विंजावटी करू नका. केर तात्पर्य काई छ? भयानक थंडी। हा। भयानक थंडी। थंडीरो मीना। थंडीर मीना मा 2000 उसना मळ जाय। मळ जाय। राते 1 वाजता जो। हा। अनिल, 2000 दे रे। हा। आला। देनाकच। थंडीर मीना मा एक उसना मळेनी। मळेनी। काई? गोदडी। हा? हा, हा। गोदडी केतो, हा, तार तू देखे। बराबर छे। गोदडी के, वो आकडन तो गोदडी के। हाव नी, हाव नी। भयानक थंडी। थंडी। आणि माटी जरा लेट वेगो। हा। माटी जरा लेट वेगो। बाई एक ओळ लीदी। हा। दी नाक लीदी। हा। दी ओळ लीदी। हा। आणि माटी सारी एक मेल दिनी। मेल दिनी। वो बी फाटकीस। हा। गोदडी। हा, फाटकी मेल दिनी। निंद आय? कसे निंद आय थंडी मा? आय नी निंद। माटी सोय नी, बाई नी सोय देरो कोनी। काई कच? हा। ए। ओ। ए। ओ। सोगी का? हा? ए। ओ। सोगी? हा? हा, हा। 12 वाजगे। वाजगे। ए। ओ। सोगी का? हा? बाई उठी। उठी। किम वय वय करूच केला। हाव नी। गजब सोनी। सोनी। 12 वाजगे, वय वय करूच। हाव नी। गजब सोनी। सोनी। अहे। हा। मन निंद कोनी यारी केला। हा? जना बाई केला, पुरो गाम सोगो, तोन निंद का कोनी यारी केला? हाव नी। गजब सोनी। सोनी। अहे। हा। मन विचार आरेच केला। हा। जना बाई केला, तोन 1, 1:30 वाजता कसे विचार आरेच केला? विचार आरेच केला। अहे। हा। मग केरूच केला, गियर घर वोडेन कोनी your, को काई your. हा। मर्दानी रे बारे। कारण हमारे चालू विषय पर कुमारी, हा। कुमारी भाग्यश्री गजानन खंदारे, कार्ला, ए बाहुली सामुती 10 रुपया बहुमान, धन्यवाद। कुमारी अर्पणा गजानन खंदारे, रेवाळ कार्ला, एनु सामु 11 रुपया बहुमान। धन्यवाद। धन्यवाद। हा। मर्दानी रे मारे। अरे कसे? केरो छू अनिल। हा, हा। हा? हा, बरं। ज्याची पदवी त्याला, इतरांना साजे. जरूर. संताला उजवे आत्मसुख. आत्मसुख, हा। हा, जे, जे। कारण? हा। हा। कारण, हा। किंमत केन चल जाऊन छू। चलो जो। अनिल, हाव। तम आज भी टांडे फरन देखो। देखो नी। ए गामे मा। हा। आपण येर घर गेते आपण डीलर मामा घर। हा। दी बांडीस बांडीस कुत्री। हा। अरे, आंगणे माय देरी कोनी। हावा। अरे बाबू, हम डीलर घर जाय याडी मग, हा, तुमच्या घरी। हावा? हावा, हावा। खाजाळी, खाजाळी रटेर। हा। पण वो आय देरी कोनी हमेन। ए या, हम येर घर जाय मग डीलर मामा घर। हावा, हावा। जना का छेटी हुई छे। हावा। हावा रे। काळच मारला, काय करू मग? हा। काळच। हावनी, हावनी। हा, वंदून केरो मा। हा। अरे, हम पामण छा मको, डीलर मामा घर जारे छा। जारे छा। जो कोण बांडीस, बांडीस उपरे की मार कुट्या। हा। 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 हा, संतोष पवार, रेवाळ कवडीपूर, ये भिया सामुती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। हा। भडा अनिल, आओ। आज एक बात अलगच कजलो। काई कच? लक्ष्मी कच बाई मनक्या लार रच कच। केर लार रच बस? वा, लक्ष्मी बाई मनक्या लार कच। केर लार छ? गलत छे बात। कुकरन काई? लक्ष्मी मनक्या लार रच। कुकरन र दवण क। 18 काय ओळी रे? हा। हा। लक्ष्मी मनक्या लार रच, बाई लार रेनी। रेनी, रेनी कुकरन दवण क। काई? कुकरन रेनी दवण क नी। म्हणजे तारा अंदाज बाई मनक्या लक्ष्मी छ बा। अरे सारी जग कच, हम नवीन बोली करन लाजा, भावला लक्ष्मी छ। हाव काई? हानु कच नी लोक। बताव काई तो लक्ष्मी केर लार छ बा? कनी बता नी। लक्ष्मी मनक्या लार रच। कुकरन रच दवण क। बाई मनक्या लक्ष्मी छेनी। हा। उदाहरण तार घर का मार घर। हा, हा। हनु बाईन जाय। जारी छ। बाई? जारी छ। लक्ष्मी छ। हा। ओन काई केर? करत छेनी। जमेनी। हा, हा। पण लक्ष्मी मनक्या लार कूच कोण कूच। कुकरन छ। बाई हनु जाऊ करे। जारी छ। पण मनक्या मार सरीक लागिया। हा। कत? हा? कत? हा? फोटो। हा? फोटो। हा? अरे, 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 फोटो। हा? अरे, तुझी बराबर याकनी आवाज मातो। लक्ष्मी गरगो फरच। हा। अन मन जाय दा। जारो छी। कत जारो छी? हा? काय? हा? काय? हा? कत लक्ष्मी लक्ष्मा छ। हा। ये बहादरीचं सब खेळ। हा, हा। जो कोण आई म्हणजे काय असते? हा। दुधावरची साय असते। साय असते। मी नसतो तर तू कुठं असते? हा? हा, म छेनी तू कत आय असते? बराबर। कायचा दुधावरचा साय असते? हावनी, हावनी। मनक्यार न रे तो बाईर काई किंमत? काई किंमत छेनी। अनिल, हा? अंदाज कर तू। काई छ? एक बाई पर 1 लाखेर सोनो दागिना से छ। छ, छ, छ। मनक्या रंगे रंगे ती हावनी। कोण बासन बणाव छ। बणाव छ, बणाव छ। अन वाघ मर जाय तर। हा वा। मातेर कुकू पुसलच रे अनिल। पुसलच, पुसलच रे। हा। काई करी छी? काई करी छी ओन? करन? हा वा। कतराई चढाय सणगार बाई तोन पती बिना छेनी आधार। कतराई चढाय सणगार बाई तोन। हा, हा, हा। ए पती बिना छेनी आधार। कतराई करे सणगार बाई तोन। पती बिना छेनी आधार। कतराई चढाय सणगार वेंडी तोन। पती बिना छेनी आधार नी। अब आशेर माई एखादी मनक्या लॉकडाऊन करना। हा। ज्यादा भी जावच नी। हा नी। वो दिन हमारा देर कोर। हा। हा, हमारा देर कोण रे? हा। परगामेर। वा। स्टँडर्ड। हा। पण लॉकडाऊन कर लिदो। कर लिदो। हा, काकाजी। हा? टी शर्ट आहे म्हणे? हा। किस आहे म्हणे? हा। हा। काय नाही, लॉकडाऊन करते म्हणे। बराबर। जो कोण कोरी बगर चपलेर फररी। हा बरं। आंकीन पाणी आवगे मार। हा, हा। मनक्या पात्रा बाई प्रेम करच। करच, करच रा। कत्ताणी। हा। ये वय ताणी। हाव नी। ये ढुंडेनी। हा, हा। हा, नी, वन कसे ढुंढे आज? ये ढुंढे। ढुंढेनी, ढुंढेनी। हा? हा वा। खरंच? हा। कतराई करे सणगार। अरे बाई, तोन पती बिना छेनी आधार। हा। कतराई करे सणगार बाई तोन। पती बिना छेनी आधार। ए, अनुसया बाई रोज लावती ती पाणी। वा, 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 हा। भोजन मागे दोन नग्न वेताणी। वा, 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 वा। अनुसया बाई रोज लावती ती पाणी। हा, हा, हा। भोजन मागे दोन नग्न वेताणी। वा, वा, वा। जना चाली तारे आंखीम धार बाई तोन पती बिना छेनी आधार। हा। बाई तोन। वा, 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 वा। ए पती बिना छेनी आधार। अनुसयार माई ताकद रे। हा वा। मुसळ ऊपर फेक। फेक। ऊपर रे जाव। रे जाव। बरोबर? हा वा। पण पण जना ब्रह्म विष्णु महेश। हा वा। ओन भोजन मांगेर बाद में। मांगरे। ओन काई के? काई के? तार हातेर भोजन तो खावचा। खावचा। पण नग्न वेताणी भोजन खरा के लागो। बराबर। पच काई वांदे माई वात। पण हारगी। हा वा। याडी आब मरी के लागो। हा वा। वाघे कन धाटी आई। हा। हनोन केरोच केला। हा। कमंडलूर पाणी दिनो। दिनो। आणि शिपार के लागो। हा वा। आवडा गावडा घे। वेजाव छ। पगेती। मनक्यार पगेती। अरे। हा वा। एक नदी तो लांबी चोडी। वा, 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 वा। पाणी छेनी आदी काडी। वा, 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 वा। ये बचावत पुढेरी धार बाई तोन पती बिना छेनी आधार। हा। वाटच? काई वाटच? आपण दी चार दन पामणी रेगी। रेगी। तो येंदून काई चाया मानतो आयेनी। मानता आयेनी। हनु वाटच। हा वा। येंदून काई चाया मानतो आयेनी। येंदून काई बाटी करन घालतो आयेनी। खातो आयेनी। हा। कनाई कनाई मनक्यान काई करते आयेनी। हा, हा। तो वंदून आवच मोठपण। आवच मोठपण। हॅलो। हॅलो। तू बदवारी किती का कोनी? हाव नी। मार डुकरो छ, म कशेन आऊ? हा। हनु डेरी किती बोलच। बोलच। मार घर वसो छे। कसो छ? कसो तार घर? हट। काई छ तार घर? म दी चार दन वाट देखू छु। नाही तो? दुसरं लेऊ छु। हा? गदराई गराई सागर। बाई तुला बांधी बिना देवी आधार। हा। गदराई गराई सागर, बाई तुला। हा। ए बांधी बिना देवी आधार रे। रेणुका याडी पाणी भांदलाती। वा, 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 हा। रेणुका बाई पाणी न भांदलाती। आहा। पाणी बांधे वायर मुंडी कसे कटा जाती। आहा। येरो करा खरो ये विचार बाई तुला। बांधी बिना देवी आधार। हा। गदराई गराई सागर, बाई तुला। हा। ए बांधी बिना देवी आधार रे। अरे तावायरी वातच काई काई। काई वात छ? वदन सावित्राबाई मार सोबत मुकाबला कर मेली। हा। अन मन काई केरी? काई केरी? सूर्यदेवेन के लाग दी छोरा होय। वे। अवच बा मनक्या छ तो। हा। पण तावा जायर वात छ नी बडा। काई वात छ? कत तपरो छु। भयानक ऊपर छ। अन आत मुतारो छ नी। बराबर। हाव नी, हाव नी, हाव नी। वत तपरो छ अन आत मुतारो छ। हेट मुतारो छ। म विचार किदो साळा वर कन रेवाळ बाई कशी वे भामकवाजी। हाव नी, ही बराबर छ नी। दी छोरा जणेवा। हाव। तावायर वात छ। हाव, हाव, हाव। अन आजी दोई जणा लढाई हुई कच। हुई कच। अन सूर्यदेव काई रिशी चलगो कच। कत? कुणसे गाम को येऊ? हाव नी, बराबर छ नी। पागल धंदा वेगे हमा कना। हा वा। कारण? हाव नी। कतराई मोठपण किदे? तो जमेनी। मोठपण जमेनी। कोनी, कोनी, कोनी। कारण? हा वा। जेर किंमत जेन लागच। लागच। जेर किंमत? जेन लागच। हा, हा। हा। मार किंमत तोन आयेनी। आयेनी। अन तार किंमत काई मलू नी। हाव नी। कारण? हाव नी। हुशारी करे काई गरज छे? छे नी। मस्त निंदाण गिंदाण करू कोण, भांडा भांडे घसू करू, हाव नी। खाणू रेणू। हाव। जो कोण हुशारी करच आपणे मुंड्या। हाव, हाव। My name is tiger कसलो। हाव नी। हैं? हाव नी। जमच काई? कोनी। कारण? हाव। ई सोनो तोळा म पिता किले मा। सोनो तोळा म रे पिता किले मा। सोनो तोळा म रे पिता किले मा। ई सोनो तोळा देव। तोळा ती बकच। बर का उच मकर? हा। सोना घ्या सोना। हॅट। हा। बिल दुचु बिल। हाव नी। जागे बिल छापण। बराबर। प्रेम भ्या। हा? जागे बिल। बराबर, बराबर छ नी। 6 साल जमीन गाड दमन। हा। काळो। ज्यादा पिवळो। हा। अबे ये भाई हम देख नी। हाव नी। देख नी सम। हाव नी। हाव, हाव। सोनो तोळा म पिता किले। बदल्यारी तो चावडी छा। अरे भाई वा। ए गामे मा बाज भरी गावडी छे। ई बड़ा तोळा म। सोनो तोळा म रे। बळदेर काई भाव मालम तो? काई भाव? एक बळदेर किंमत वेरी छे 60,000, 70,000। हा वा। मन वाटो? हा। मारकन दी गावडी छे। छ बराबर। हाव, हाव। मन वाटो बळदेर 60,000 आरेच बा। आरेच। तो येंदूर कमीत कमी हाव नी। 25-25 आय। आय, बराबर। जो कोण काई 1,500-1,500 हजार येन मांगा बरा गावडीन। मरू काई मको। हाव नी। सोनो तोळा म रे पिता किले मा। सोनो तोळा म रे। बदल्यारी तो चावडी छा। ये गामे मा बाज भरी गावडी छे। वा, वा, वा। ई बड़ा तोळा म रे। वा, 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 वा। अब तमार वावरे में हा। सोयाबीन छ। छ। तुरी छ। छ। कनाई चोरी हुई छ? कोनी हुई। कोईच खायेनी म्हणून। हा। खुंद खुंदन चले जारे छ। हा, बरं। सोयाबीन तुरीन। हावनी, हावनी। पण चोरी केर वच? केर वच? चोरी केर वच? केर। शेर वावरेम सोयाबीन तुरी छ। वा, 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 हा, हा, हा। खायेरी विचार वेरी छ। बोल, बोल, बोल। खरो छ होळाम। रे, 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 सोनो तोळाम रे। येन चळा कच। हा, लोक चोरन ले जाव छ। वो मनक्या छू म। हा वा। अन मनक्या। हा। काई छे कच, याडीर पूजा करच कच, हनु करच, हनु करच। हावनी, हावनी। पारब्रह्म कच मन। हा। विश्व तयार कीदो छ विश्व। बराबर। करण? हावनी। तू मोट रस नी? हावनी। आजो, आजो रे। हा, हा। दयाळू भजनेम। आजो, दयाळू भजनेम। आजो। सुखे दुखेरी हमारी खबर। हमारी खबर। ले दो बाबा। पगू पडलो ए वेंडी मारी, पगू पडलो।